सोचे के बात हे। जइसे ही भगवान शंकर जी के चरण में शीश चढ़िस, ओती एक ठन चढ़ेच हे, एती एक ठन मखना सन फेर फर गे। रावण कथे, "वहा दे कर माढ़ेच हे, यहा दे कर एक ठन अउ आगे।" फेर वहू शीश ल धरिस, अब फेर चक ले काट दिस, फेर चढ़ा दिस। फेर ओती चढ़ाते साथ एती फेर एक ठन जाग गे। काटते जाय, चढ़ाते जाय, काटते जाय, चढ़ाते जाय, काटते जाय, चढ़ाते जाय, काटते जाय, चढ़ाते जाय, काटते जाय, चढ़ाते जाय। त के घांव चढ़ा डरिस वो? हाँ। रावण के बार बार शीश चढ़ाय के कारण भगवान शंकर जी महाराज अपन डमरू धर के प्रकट हो गे। अपन डमरू धर के प्रकट हो गे। अउ जब भगवान शंकर जी डमरू बजाय कथस नहीं, डम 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 डम। हम प्रसन्न हैं बेटा रावण, वरदान मांगो क्या चाहिए? रावण देखिस, प्रणाम भोलेनाथ, प्रसन्न रहो। क्या वरदान मांगना चाहते हो बेटा, मांग लो। कथे भोले शंकर जी, क्या वरदान मांगूं प्रभु? जिस प्राणी को आपका दर्शन हो जाए वो और क्या वरदान मांगे? और मांगे वो गंवार हे। अउ सही बात, भगवान के दर्शन कर ले त वरदान मांगे बर बांचे कहीं कहीं कहीं। भगवान शंकर कथे, "तभो ल कुछु मांग ले।" रावण कथे, "नी मांगों।" "तभो ल कुछु मांग ले।" "नी मांगों।" "अ ते नी मांगत हस त मैं दूं।" रावण कथे, "हाँ, तोर मन से ते देबे, दे दे भई।" तो रावण, आज से तेरा एक सिर था बेटा, आज से तुझे लोग दशानन के नाम से जानेंगे। आज से तेरा नाम, तेरा नाम दशानन होगा। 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 बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा पिए ले पानी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा पिए ले पानी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा पिए ले पानी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा पिए ले पानी। अरे निंगे ले कुकुर भूखे ले चोर, मरगे मइनखे झिकाथे डोर। अरे निंगे ले कुकुर भूखे ले चोर, मरगे मइनखे झिकाथे डोर। बूझो बूझो गोरखनाथ, बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा पिए ले पानी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा पिए ले पानी। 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 हर हर महादेव। महादेव। आज से तेरा नाम दशानन होगा बेटा, मेरा प्रिय भक्त में तेरा गिनती आएगा। धन्यवाद प्रभु। भगवान शंकर ओला दशानन बना दिस। ठीक है, प्रसन्न रहो, अइसे किहिस भगवान शंकर जी चल दिस। तो विभीषण महाराज बतावत हे भगवान राम ला, कथे, प्रभु, ये कोई रावण का सिर कटना और जुड़ना कोई चमत्कार नहीं है, ये भगवान भोलेनाथ का वरदान है। भगवान शिव जी ने उसको वरदान दिया है। भगवान राम कथे, अच्छा, तो ये बात है जी प्रभु, ठीक है, तो हम अपने अग्नि बाण से अब रावण का सर्वनाश करने जा रहे हैं। विभीषण महाराज कथे, नहीं, नहीं, नहीं प्रभु, नहीं, नहीं, ऐसा नहीं हो सकता। कथे, काबर नहीं हो सकता? हल्ला कम, आप नहीं मार सकते, आपके पास उसको मारने के लिए बाण नहीं है, बाण, तीर कमान नहीं। भगवान राम कथे, क्या? हाँ, रावण ह जे बाण में मरही ते तोर कर नइ हे। भगवान राम कथे, त काकर कर हे? वो हमर भौजी कर हे। हमर भौजी कर हे। अच्छा, अइसे कइसे हो सकथे? हाँ, हो सकथे, हमर भौजी कर हे। हाँ, त तोर भौजी कर कइसे हे? एक बार रावण ह ब्रह्मा जी के तपस्या करिस, ब्रह्मा जी प्रसन्न होके कथे, "वरदान मांग ले बेटा।" तब रावण कथे, "बाबा, हम अमर होना चाहते हैं, हमें अमर बना दो।" ब्रह्मा जी कथे, "नहीं बना सकता।" कथे, "काबर नहीं बना सकता?" कथे, "ये संसार में आहे तेला जाय ल लागथे बेटा, फूले हे ते फरथे, अउ फरथे ते झरथे, अउ जनम धरथे ते मरथे। अरे, अउ कोई दूसरा वरदान?" "नहीं, नहीं, नहीं, नहीं। और मेरे लिए कोई दूसरा वरदान मायने नहीं रखता। देना चाहते हो तो अमरता का वरदान दो।" ब्रह्मा जी किहिस, "ओके, रुको थोड़ा।" हाथ अइसे करिस ब्रह्मा जी हा, एक ठन बाण आइस, बाण। हाथ अइसे करिस, बाण आगे, अउ जइसे बाण आइस, ब्रह्मा जी कथे, "देखो बेटा, ये बाण दे रहा हूं, इसको छिपा कर रखना।" आप मन असकटात हो, मैं जान डरेंव। काबर तीसरा दिन हो गे ना, हाँ, सब कई झन ऊँघावत हे वो, कतको झन जम्हावत हे। बस 10 मिनट में कथा विराम करबो। नहीं, नहीं, नहीं। का नहीं, नहीं, नहीं? तो वो दहान तो सब देखो न, ओती पाछू लहुट के। कहाँ जागत हे? ओकर सेती ताली बजाओ, वो कविता। कथा सुनइया एके झन नइ आय, ओकर संग में दू झन अउ आथे। कोन कोन आथे? ऊँघासी अउ जम्हासी, सगे बहिनी ओमन। हाँ, ओमन देखत रथे, "ए बहिनी ऊँघासी, काय बहिनी जम्हासी, काकर ऊपर जाके झपा जाओ या?" कोन कथे? जम्हासी हा। त ऊँघासी कथे, "देख बहिनी, जे ताली नइ बजात हे, तेकरे ऊपर जा, अउ जाके झपा, अउ ऊँघासी ला अवा।" तहन जाके जम्हासी ओकरे ऊपर झपा जाथे। झपई तहन चालू होगे ओकर, आँव, आँव किही तहन ओकर बड़े बहिनी घलो जाके झपा जाथे। ओकर का नाम? ऊँघासी। अउ दूनों झन जब झपाथे नहीं तहन ओला पेरा, तहन ओकर भगवान के कथा म चेत नइ रहा। कहाँ चल देथे ओकर चेत हा? हाँ, घर डहन खटिया में। चल बहिनी, खटिया ल जठा के आगे हन या, कथरी जुड़ा जही। अउ ओती कथरी अउ खटिया गोठियात। कथरी अउ खटिया हा, कस बहिनी कथरी, काय भइया खटिया। कइसे हरू हरू लागत हे वो, कहाँ गे सुतइया मन हा? कथरी कथे, भइया उहाँ कथा होवत हे, का 3 दिन के उहाँ मानस महोत्सव होवत हे, कहाँ? बोर्रा में। आज आखिरी दिन हे, संत राम आहे परसोदा वाला। हाँ, सब कथा सुने ल गे भइया। कथरी कथे, आज नहीं भइया, कथा सुन के आही, हऊ मन सब झन तर जबो भइया, कहात बोलो शंकर भगवान की। अउ सिरतोन बात हे, कथा सुन के जाथो ना, तइसे झर्रात मत जाय कर। अतका मत कहे, काकन धुर्रा चल देथे, घर पवित्र हो जाथे। काबर ये जगह हा कोई साधारण जगह नोहे दादा, जिहाँ भगवान के कथा होथे जगह। सकल तीरथ जहाँ बसे, जहाँ हरि कथा प्रसंग। संसार भर के तीर्थ हा इहाँ वास करथे, जिहाँ भगवान के कथा प्रसंग हे तिहाँ। बोलो यज्ञ नारायण भगवान की। एकर सेती ताली बजाय करो कथों। ब्रह्मा जी किहिस, बेटा रावण, तू मुझे अमरता का वरदान मांग सकता है, लेकिन मैं तेरे को वरदान नहीं दे सकता बेटा। लेकिन ये लो, एक ठन बाण आ गे, ये बाण, इसी बाण से तेरा मृत्यु होगा। इसे तू जितना दिन संभाल करके रख सकता है, समझो उतना दिन तक तू अमर ही है। जितना दिन संभालोगे, तू अमर ही है, संभाल के रखना। अइसे किहिस नहीं, तहन ओ बाण ल लानिस, अउ बाण ल लान के अपन बेडरूम में नहीं, ओ गिट्टी सीमेंट के ढलवा दिस खम्हा, उही बीच में जाम करवा दिस बाण ल। बोलो शंकर भगवान। ओकर घर वाली भर जानत रहय मंदोदरी। तान के ताली बजाओ, चलो। जपो हरि नाम के माला मोर भइया, जपो हरि नाम के माला ना। जपो हरि नाम के माला मोर भइया, जपो हरि नाम के माला ना। फेर बरा बनात हो, बने बजाव दाई हो। जपो हरि नाम के माला मोर भैया, माला ला। जपो हरि नाम के माला मोर भैया, जपो हरि नाम के माला ला। जपो हरि नाम के माला मोर भैया, जपो हरि नाम के माला ला। जपो हरि नाम के माला मोर भैया, जपो हरि नाम के माला ला। जपो हरि नाम के माला वो। जपो हरि नाम के माला वो। जपो हरि नाम के माला ला। जपो हरि, जपो हरि नाम के माला मोर भैया, जपो हरि नाम के माला ला। जपो हरि नाम के माला मोर भैया, जपो हरि नाम के माला ला। ताली जोर से हो। तरी हरि नाम हरि नाना मोर भैया, तरी हरि नाम हरि नाना। तरी हरि नाम हरि नाना मोर सुवना, तरी हरि नाम हरि नाना। तरी हरि नाम हरि नाना मोर सुवना, तरी हरि नाम हरि नाना। तरी हरि नाम हरि नाना मोर सुवना, तरी हरि नाम हरि नाना। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। प्रभु, भाभी मंदोदरी के पास में रावण का मृत्यु वाला बाण है। भगवान राम कथे खतरनाक हे जी, एकरो कहानी हे। हाँ। और इतना ही नहीं, रावण के शीश काट दोगे और मर जाएगा, ऐसा वाला बात नहीं है। रावण के नाभि में अमृत के कुंड हे। का? रावण के नाभि में अमृत के कुंड। नानमुन खतरनाक हे। रावण के नाभि में अमृत कुंड। भगवान राम कथे, "ये कैसे आया?" कथे, "का बतावं प्रभु, भौजी मंदोदरी हा रावण ला अमर करे बर, रावण ला अमर करे बर कहाँ गिस? चंद्रलोक। पति को अमर बनाने भाभी चंद्रलोक को जाती है और चंद्रलोक से अमृत चुरा कर लंकापुरी आ जाती है।" अमृत चुरा कर भाभी मैया लंकापुरी आ जाती है। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। माता मंदोदरी पहिली पता लगाइस, अमृत कहाँ हे? ओला पता चलिस कि बचे हुए अमृत चंद्रलोक में हे। अच्छा, अमृत कहाँ ले निकले रहिस, जानत हो नहीं? अमृत ह वो कहाँ ले निकले रहिस? समुद्र मंथन से, समुद्र मंथन से निकले। तो सब ला देवता मन में बांट दे रहिस भगवान ह, सब देवता ल पिया दे रहिस हे, राक्षस मन ला शराब पिया दे रहिस। बचे हुए जो अमृत रहिस हे, ओला चंदा ल दे दे रहिस हे, "ए, इसको रखो, कलश सुद्धा।" अउ जब जब शरद पूर्णिमा आए, जब जब शरद पूर्णिमा आए, तब तब तुम इस कलश से थोड़ा अमृत निकाल करके धरती लोक में छिड़काव कर देना। ओकरे सेती आज भी हमन शरद पूर्णिमा के दिन भगवान के कथा सुनथन, खुला जगह में खीर बनाथन, अउ खीर बना का करथन, ओला छानी में टांग देथन। अइसने करथन नहीं? हाँ। त मंदोदरी ल पता चलिस कि अमृत कहाँ हे? चंद्रलोक में। अमृत लाऊंगी, अपने पति को पिलाऊंगी, मेरा पति अमर हो जाएगा। नानमुन पतिव्रता, संघर्ष करने वाली माता हे। अपन घर वाला ल अमर करे बर कतका प्रयास करे। नहीं, अपन घर वाला ल अमर करे बर कतेक प्रयास करे हो। का आजकल के नारी मन घलो कहूं अपन घर वाला ल अमर करे बर ओकर आधा प्रयास ल करतिस नहीं, आधा ल, जादा नहीं, आधा ल, त आजो काल के घर वाला मन अमर रतिस। उंकरो मन के मेछा नागपुर से कानपुर तक रतिस, टाइगर छाप मेछा। ईमान से। आजो काल का। अजे असली हे, अमर करे वाला, तीन सात कट कट डरे हे आजकल तो दीदी मन। अइसे कथे नहीं गा संत मन हा कि पति के आयु ला लंबा रखना हे त मांग ला, सिंदूर ला लंबा भरो, एतिक चुंदी एती अउ एतिक चुंदी एती अउ बीच में अइसे लंबा वाला। कथे कि नहीं कहा? ए, आजकल तो फैशन के जमाना हे कि हमर दीदी मन बिल्कुल शॉर्टकट बना डरे हे। वो शॉर्टकट बनबे करही, काबर एतिक चुंदी ल गुरमेटथे अउ एतिक चुंदी ल गुरमेटथे अउ सब्बो ल एके म गुरमेट के ही कर डोकरी बनाथे। फुग्गा, फुग्गा। का बनाथे? का बनाथे? फुग्गा। काय वो कबे पोप पे कथे। फूट जाय दाई तोर पोप हा। मान लो जाए तोला फुग्गा बनाए के शौक हे, त एक ठन अतका बड़ के फुग्गा ले ले, ओला फुलो ले, अउ सुतरी में कर बांध ले, वइसे अइसे करत रह। घर वाला के उमर ला लंबा करे के जगत में बांधबे, हे नहीं? पहिली के दाई मन घलो बनाए पोप, पहिली के मन कते डहन बनाए, पाछू डहन। सब चुंदी ल अइसे सकेल के लेगतिस, बनाए ना? ओकर बर गाना बने हे, खोपा मा डारे फुंदरा, अउ जिया वो, जिया वो, जिया। बने कि नहीं बने? अब एकर बर कइसे गाना बनही? एकर बर थोथना मा डारे फुग्गा, फूट जाही वो, फूट जाही वो, फूट जाही। अलकरहा गाना का बता देही ना, समझे के जतका हो सके लंबा भरो। कुंवारी बहिनी मन एक ठन नहीं, तीन ठन फुग्गा बना ली, कोई बात नहीं, बना लो। लेकिन जेकर विवाह हो गे, जेला सिंदूर लगाना हे, ओला लंबा सिंदूर लगाना चाहिए। तब वो गुड्डू के ओकर पप्पा हा लंबा टाइम तक के चलथे। बोलो शंकर भगवान की। हाँ, अभी करे से आजकल वो सिंदूर भी नहीं लगाइस हे, वो का थे, पालिश। बस। ये शॉर्टकट मार दिस, ओती शॉर्टकट जाके झपा गे। तहन मरो जी रोवत हे, मैं का करों जोड़ी, अउ का करबे, बरा रोटी खा। काच कट डरबे कथे। बोलो शंकर भगवान की। जय। हाँ।